रुआ देखा तनी पीएनबी ब्लॉग्स हम है के मिश्रा। आज हम रुआ के रूबरू करावत तनी जिहाँ के परिचय के मोहताज नहीं खी। यहाँ के बानी बाबा कमलाकांत व्यास जी, यहाँ के खेसारी के गुरु कहानी आ यहाँ से कुछ बात करे कोशिश करम कि परिस्थिति यहाँ का अभी का बा आ का कर रहा है। बाबा बहुत बहुत स्वागत बा राउत जी। देखिए रुआ के लोग कहेला कि रुआ खेसारी जी के स्टार बनाने में अहम भूमिका रहा, तो हम जाने की कोशिश करें कि आखिर खेसारी जी जब रउरा मार्फत से गावत रहने तो वो बेरा वहाँ के का परिस्थिति रहे और अभिन का बा आ काहे रुआ के छोड़ दे। परिस्थिति बड़ी सुंदर है, बड़ा हमने प्यार दुलार देले बनी, जितना भइल आशीर्वाद दियाइल करीब करीब 8 से 9 साल तक जी। स्थिति परिस्थिति वो बेरा कोनो ऊपर खास ना निमने रहे ना बावरे रहे, मीडियम में रहे जी। बड़ी दुलार दियाइल, अपना लड़का खानी दुलार दियाइल, चेला खानी दुलार ना दियाइल जी। आज स्थिति बा कि भाई वो स्टार बड़े जी, हीरो बड़े, गायक बड़े जी, हर चीज में उनका के बड़ा भगवान दिले बड़े जी। अब रह गए सवाल कि कहाँ तक ले हमरा के जानल मानल। वो अपना हिसाब से अपना दुनिया में मस्त बड़े जी। जौन एगो गुरु के जाने के चाहिए जी आ माने के चाहिए जी। वो स्थिति अभी उनका लगे प्रेजेंट नहीं है जी। वो अपना दुनिया में मस्त बड़े, हमारे ऊपर उनकर ध्यान जी बा ना अभी जी। सच्चाई है बा जी आ सत्य बोले के चाहिए जी। आगे उनकर कृपा जैसन होई भगवान के उनकर जैसन दिल होई दिमाग होई वैसन करी है। लेकिन अभी प्रेजेंट में जौन रिटर्निंग हमरा मिले के चाहे उनका प्यार के वो मिलत नहीं जी। ऐसे तो रुआ बहुत बड़ा जानकार है, ब्राह्मण जाति से बिलोंग करनी। धर्म शास्त्र में कहल बा कि माता पिता गुरु सब श्रेष्ठ, सबसे श्रेष्ठ ये तीनों लोग के मानल बा। हाँ हाँ। तो अभी का रुआ खेसारी जी से कांटेक्ट में नहीं थी, इतना फिल्म करे नहीं का रुआ के आगे बढ़े के चांस को बना देनी ना हमरा के चांस अभी आगे बढ़े खातिर खेसारी जी के माध्यम से जी हमरा नहीं खे मिलल जी। तो यह सत्य बा जी। आशा रहेला कि भाई लड़का अगर होनिहार भइल आशीर्वाद दियाइल, चूँकि बेटा में शिष्य में कोनो अंतर ना होला जी। आई हम जरूर कहे कि केहू भी शिष्य होके गुरु से कपट मित्र से चोरी ना करे के चाहिए। अर्थात हमारा आशीर्वाद आजू बा खूब आगे बढ़ोस, भगवान उनका के खूब आगे बढ़ाओस, लेकिन ये जरूर कहे कि शास्त्र वेद से हमारा शुरुआत उनका पर भई रहे जी। अभी जौन उनकर माहौल बा उनकर अपन कमाई बा, हमार कमाई हमार दिन रहे कि शास्त्र वेद से रहे, रामायण महाभारत से रहे, गीत संगीत में अश्लीलता ना रहे जी। इस टाइप से हम उनका के शिक्षा दीक्षा आशीर्वाद देनी जी जी। और आशा केहू भी गुरु के केहू बाप के मतारी के रहे कि भाई बेटा हमार शिष्य होनिहार भाई तो हमरा के जानी मानी जी जी जी। लेकिन जौन हमरा रिटर्निंग उनका प्यार से उनका हाथ से उनका दिल से दिमाग से मिले के चाहिए वो रिटर्निंग हमरा मिलत नहीं है, उनका से दियात नहीं है। अच्छा वहाँ के जब एजा रहने तब रुआ से संपर्क रहे, अर्थात वो कहे कर यह बा और जब वहाँ के पूरा दुनिया जाने लगल, वहाँ के स्टार हो गई, वहाँ के हीरो बन गई, ओकरा बाद रउआ से रूबरू एको बार भइल और मुलाकात करनी आशीर्वाद लेनी कि ना? एक बार जी। एक बार एजा आइल बड़े आ एक बार हम गइल बने उनका दरवाजा पर तो मुलाकात भइल बा। एकरा बाद वो अपना दुनिया में मस्त बड़े आ जे केहू ना कहला केहू के ना जानल आ उनका विषय में जे कबो सपनों में ना सोचले होई उहे आज उनकर हित मित्र बा, उहे उनकर संगे घूमता जे सब कुछ कइल जितना हम ही ना, हम तो गुरु बनी और भी हित मित्र हमरा चलते जे उनका के प्यार दुलार देले बा ओकरो विषय में उनका लगे सोचन शक्ति नहीं खे जे वो हमरा के प्यार दुलार देले बा। जे नहीं खे कबो सोचले उनका के नहीं खे कबो जनले उहे आज उनकर हित मित्र मैनेजर मंत्री सब कुछ बा। यह सच्चाई। तभी हमारे चैनल के मार्फत से खेसारी तक का पैगाम पहुँचावे के चाहे? खेसारी जी से हम ही कहब कि बाबू इस संपत्ति सब एजा के हो जी। जितना दूर तक ले वो अपना नजर से देखत तनी जी तो कहत तनी कि हमार हो जी। लेकिन राउर हो ना जब वो नजर से नहीं खेल लौकत उहे राउर हो जहाँ जाए के बा। ई हम जरूर कहे कि शास्त्र वेद में लिखल बा कि कमाई के 10वां हिस्सा गुरु के होखे के चाहिए। कमाई के 10वां हिस्सा
जरूर गुरु के नाम से होखे के चाहिए, लेकिन कमाई के 20 हिस्सा उनका दिमाग में नहीं के गुरु जी के होखे के चाहिए। एगो चीज बहुत चर्चा रहे एक बार, काऊ सत्य रहे आ ना रहे, एक तो प्रमाण हमारे लगे नहीं है, लेकिन रौरा जुबानी हम सुने के चाहे का खेसारी लाल रुआ के बोलोरो गिफ्ट कैले रहला, ये जनता सब कहेला। अब जनता कहला हम स्वागत भी करेनी, लेकिन अब इस विषय में हम आप सबसे कुछ ना बताए जी, काहे से कि प्रतिष्ठा सब कर लागल बा जी, ऐसे हम ही कुछ ना कहब। मान लिहल जाओ कि उहे देले रहन, एकरा के मान के चली कि गुरु दक्षिणा में कुछ हुआ के उपहार स्वरूप रुआ के देहनी। हाँ, कुछ देहनी मान के चली, कुछ देहनी, बाकी ऐसा कुछ नहीं है। लेकिन ये हम जरूर खेसारी जी से कहे, बबुआ से कहे, बेटा से कहे कि अगर बाप बेटा के आशीर्वाद मिलल होके तो वो ढंग से भी तू पेश आवो, अगर गुरु चेला के भी भइल बा तो वो ढंग से पेश आवो। इस संपत्ति सब भेजा रह जाई बाबू, इस संगे ना जाई। आ एक तो गुरु और दूसरा में ब्राह्मण, तो जे तहरा के सपनों में ना जानल ओकर तहर सब कुछ मदद बा। आज तहरा के अपना हृदय से अपना बेटा खानी पोसल बनावल सिखावल, ओकरा खेती तहरा ध्यान नहीं के, ये पर जरूर ध्यान दियो। अगर हमार बात अच्छा लागे तब, अगर बुझाओ जे गुरु जी खराब बोलल बनी तब तो कोनो बातें नहीं है। हमें चैनल के स्वागत करता नहीं, मदद करता नहीं, प्यार करता नहीं, वंदन अभिनंदन करता नहीं। तो कमला बाबा के तरफ से हार्दिक हार्दिक अभिनंदन बा रुआ सब खातिर, रुआ सबके आवे खातिर, हमरा से पूछे खातिर, मीडिया प्रभारी सबके हम स्वागत करता नहीं। बहुत बहुत धन्यवाद रुआ, अपन बहुमूल्य समय देहनी, खातिर धन्यवाद। रुआ देखते PNB ब्लॉग्स।